बागियें दी लिस्ट निकली करी, जिस च इ'यां ना इक होंदा सुनैह्री अक्खरां ने लिखना, इक होंदा भी काले अक्खरां ने लिखना कि ओंकार नैहरिये ते बड्डा तां कोई दागी निं ऐ। कल एनएसएस जो दागी कन्नै, मतलब, उग्रवादी बोला दे न। ते गद्दी भाई न जिन्ना दबदबा रेहा था इस कॉन्स्टिट्यूएंसी च पूरा, तां क्या लग्गा भी ओंकार नैहरिया गले गूठा ना होई जाए? जिन्हां कांग्रेस च रेही गई है ते सिर फाड़े हैं। ओह् बड़ी परानी बड़ी परानी गल्लां न, गद्दियें दे सारे घटाए इन्नी। एह् बी इक थुआढ़े ने सवाल ऐ कि नेते जेह्ड़े न ना, नेते, सै सिर्फ एह् ही नेते न, बाकी तां एह् गद्दी दा नेता ऐ, एह् चौधरी दा नेता ऐ। मैं तां ही बोलेआ हा ना, लगी गया होना पता कि भी खतरा क्या है ओंकार नैहरिया। मड़कई, मेन आरोप क्या लगाया थुआढ़े पर? एह् कु'न होंदे करने वाले? जेह्ड़े आपूं घुसी के आए इत्थूं, सै सांझो कड्ढी सकदे न? जालू जे तुहां बने, जी। तालू तुहां सारे कांग्रेसियें वोट ठग्गी ले, पर तालू जे कांग्रेस जरूरत पेई जगिये टाइम में, तो तुहां वोट नहीं पाया हा। जितना भी डेवलपमेंट है ना, एह् कोई इ'नें नहीं कीती ऐ, एह् डेवलपमेंट सब अहां कीती ऐ। स्मार्ट सिटी दा पैसा कौन खाई गेआ? जाली च प्रोजेक्ट बनाया, कु'नी बनाया? बीजेपी नेतेआं क्या खाई गेआ? इ'यां थोड़ी साढ़े भाऊ आए ने जगह बीजेपी दे नेते तां दूआ बड्डा खड़पा सुंघी गे, असें सोई गे सब। मेरे परमात्मा, खुद पंगा ले लिया, मैं भी मकलोडगंज आई गया। डॉक्टर बिंदल ने नहीं कुछ बोलेआ थुआढ़े कन्नै, जयराम होरां नहीं कुछ बोलेआ थुआढ़े कन्नै, धूमल साहब कुछ नहीं बोलेआ, संत होरां कुछ नहीं बोलेआ, जेह्ड़े बड्डे बड्डे लीडर हन। बाई इलेक्शन च तुहां कुसी सपोर्ट कीती थी? बाई इलेक्शन च, हां। धर्मशाला ते जेह्ड़ियां मकलोडगंज दियां सड़कां न, सब बनना नहीं देनियां। जेह्ड़ा टूरिस्ट आवा, दिनै भामें घूमी ने चली जा, पर धर्मशाला ही रुकै, ते जे उप्परे आह्ली इंडस्ट्री जेह्ड़ी ऐ, से धक्के खा दी। सड़कां दा जाल बछाई ते नगर निगम कन्नै स्मार्ट सिटी दे तैह्त। जाले च भोके बड़े भारी न। नहीं, भोके सिरे पर पेई जादे। हुन तां जि'यां सांझो कड्ढेआ पार्टी वालें बाहर, तां साढ़े सिरे पर भोका नहीं पेआ। BJP back foot पर कैंह् गई? उ'नें मत बोलदे कि हां, फ्रंट फुट पर है। किशन कपूर जी, है ना, उन्हां ते बाद मन्नू शाश्वत सह साइड ऐ, विशाल नैहरिया सह साइड ऐ। दूए पासै थुआढ़ा मित्तर, क्या गलांदे, जग्गी, सह भी लगभग साइडा पर ही है ना। नहीं, मैं तो मित्तर बाद च बनेआ हां। हां। एह् तां पैह्ले मित्तर थे, इ'नें रैह्ना सारे साइडे च ऐ। ते अगर एह् हालत रेही तां। बीजेपी सपोर्ट करनी जे जित्ती ऐ तां? ना, ना, ते मेयर हां बनना। ओंकार भाई ने मेयर। यस। मेयर साहब। कन्नै दूआ नंबर है मेरा एह्। एह्। 2 नंबर का बटन दबाओ, ओंकार सिंह को कामयाब बनाओ। मन्नी ने चलां जेह्ड़ियां थुआढ़ियां गप्पां न, जिसने मिगी लग्गा दा भी 1.5 ही सालें बाद तुसें दोबारा इलेक्शन लड़ना ऐ। मैं नहीं लड़ना, मैं लड़वाना है। एह् दुश्मन दा दुश्मन अपना दोस्त होंदा। तां जग्गी भाई दोस्ती नभा दा इत्थूं। कांग्रेसियें एह् आरोप लगाया था कि सुधीर होरां साढ़ी मदद नहीं कीती। सच्ची नहीं कीती ही मदद? साढ़ी मदद करा इस उस च नगर भारद्वाज होरां। हां। भारद्वाज जी तां चलदे चलदे तुस भी गस्से च आई गे साढ़े बड़े भारां दे। इक ही आदमी स्पीयर रेही गेआ अपने धर्मशाला कॉन्स्टिट्यूएंसी, सह बोली दे एह् गधा, भामें गा ही होए, ते सह गधा है, सह बोले गा ते एह् गा है। टैक्सी यूनियन है थुआढ़ी नीचे आह्ली, है ना, अपने बाबू न सारे, है ना, इन्हां वास्ते भी है कुछ विजन, टेलीविजन थुआढ़ा। अभिवादन स्वीकार करें, मैं उदय पठानिया। बीजेपी ने बागियों की लिस्ट निकाली और उस बागियों की लिस्ट में देखा जाए जो मोस्ट वांटेड, जिस तरह से आंका जा सकता है कि बीजेपी के लिए most wanted political अगर कोई टेररिस्ट था, शब्द मेरे भाव कुछ और है, शब्द कुछ और है, तो जो लगा कि ये व्यक्ति बहुत बड़ा आतंकवादी हो सकता है सियासत के लिहाज से, तो वो रहे ओंकार नैहरिया। और आज ओंकार नैहरिया मेरे साथ हैं और इनका वजन भी ऐसा है, वजूद भी ऐसा है कि हर कोई कांपा हुआ है, इस चीज़ से इनकार नहीं किया जा सकता। और अब होगा क्या, ये तो आप लोग तय करेंगे, लेकिन सबसे पहले, ओंकार भाई, आपका बहुत बहुत स्वागत है। आपका भी स्वागत है सर, आप इतने दूर पहुंच गए हैं। और तुहां जित्थों तुहां पुज्जे, जित्थों साढ़े ते पुज्जी भी नहीं होना कदी भी, उम्र लगी जानी। पर हाँ सर। मड़कई, मैं जि'यां पैह्ले बोलेआ कि बागियें दी लिस्ट निकली करी, जिस च इ'यां ना इक होंदा सुनैह्री अक्खरां ने लिखना, इक होंदा भी काले अक्खरां ने लिखना कि ओंकार नैहरिये ते बड्डा तां कोई दागी नहीं ऐ, बागी भी नहीं गलाया तुहां जो, दागी इक्की किस्मा ने डिक्लेयर करी ते। देखो जी, बीजेपी बिच हां, 35 साल पैह्ले ते जुड़े हो न। साढ़े डैडी जेह्ड़े ओह् तिन्न बार पार्षद रेह् ओह् धर्मशाला च, मैं चार बारी जित्तेआ ऐ। लेकिन जेह्ड़े कल आए न, कल आए न, सै समझो दागी कन्नै, मतलब उग्रवादी बोला दे न। कल कुण कुण आए? कल जेह्ड़ा आया सुधीर शर्मा, होर तो कोई आया नहीं है। कन्नै वैसे सुधीर शर्मा ने बरात आई है बीजेपी च, नौ आदमी होर, अट्ठ आदमी होर भी आए न। तां इन्हां आई के बीजेपी अट्ठ ही आए हो? अट्ठ आए ना, जेह्ड़े साढ़े पिछले इलेक्शन च आए हो, जेह्ड़े पिछले इलेक्शन च। अच्छा, अच्छा। हाँ। ओके। हाँ जी। अट्ठ सै कन्नै नौवें साढ़ा भाऊ होई गेआ। तां बड़के तुहां क्या दागी नजरी आए बई थुआढ़े एह् लग्गा दा हा कि दिक्खा ना, अगर मैं उसी तरीके ने जि'यां एह् सियासत दे लोक गुणा भाग करदे कि इस च जेह्ड़े साढ़े गद्दी भाई न, जिन्हां दबदबा रेहा था इस कॉन्स्टिट्यूएंसी च पूरा, तां क्या लग्गा भी ओमकार नैहरिया गले गूठा ना होई जाए, पैह्ले गूठे बड्ढी देआ? सब ते ज्यादा तां समझो अपनी कम्युनिटी वाले समझना पौना है कि जिन्हां कांग्रेस च रेही गई ने ते सिर फाड़े, हैं? ओ, बड़ी पुरानी बड़ी पुरानी गल्ला चाहिए, तालू सिर फाड़े कन्नै सारे अंदर को वीरभद्र सिंह होरें टाइम राजा वीरभद्र सिंह, सिर्फ हाँ वीरभद्र नहीं बोलना, कई कि साढ़े मान्य नेता थे, स्वर्गा च बैठे हो। कन्नै तिन्हां इदे सारे च तिन्हां दे गद्दियें दे सारे घटाए इन्नी, हैं? आई सै तिन्हां जो थोड़ा देर सोचना पौना कि हां कुत्थू बैठे हन, है ना? कन्नै अगर कोई होर कास्ट जेह्ड़ी एह् बनी जान पंडित लीडर, तां एह् लीडर कन्नै अगर गद्दी या घिरत या गोरखा या दूई साढ़ी कोई कास्ट होंदी ऐ, पठानिया या राजपूत बनी जंदे, तां असें राजपूतां दे नेता, कन्नै एह् सारेआं दे नेते। मेरा एह् बी इक थुआढ़े ने सवाल ऐ कि नेते जेह्ड़े न ना, नेते, सै सिर्फ एह् ही नेते न, बाकी तां एह् गद्दी दा नेता ऐ, एह् चौधरी दा नेता ऐ, एह् गोरखेआं दा नेता ऐ। नेते जेह्ड़े न सर, ओह् नेते तां नेते होंदे, पर इन्हां दी अक्खां बिच बंडे होए नेते न असां। मैं तां ही बोलेआ हा ना, लगी गया होना पता कि भी खतरा क्या है ओंकार नैहरिया। तां इत्थू बड़ियां चीजां क्लियर होइयां, कन्नै बड़ा इ'यां ना जिसी बोलदे निग्गर फट रखी ता पाऊंगा साढ़े कि भई एह् चीजां न। बड़के मेन आरोप क्या लगाया थुआढ़े पर? साढ़े पर कोई आरोप नहीं। हां, बीजेपी दे आदमी, हां, चार पंज बारी जित्ते हो आदमी न, कन्नै सांझो मीटिंग नहीं सद्देआ ना, सांझो कढ़ना क्या है, सांझो कोई जिम्मेवारी नहीं दित्ती नगर निगम की अपने बीजेपी च, ते कढ़ना कैसे ना? एह् कुण होंदे कढ़ने वाले? जेह्ड़े आपूं घुसी के आए इत्थू, सै सांझो कड्ढी सकदे न? गप्प तां जायज ऐ, पर इक क्हानी होर बी ऐ। मिगी इक गल्ल निं पल्ले पौंदी कि क्रॉस वोटिंग दा लग्गा, कुछ होर लग्गा। जालू जे तुहां बने, जी। तालू तुहां सारे कांग्रेसियें वोट ठग्गी ले, तुहां जो वोट पेई गे। पर तालू जे कांग्रेस जरूरत पेई जगी दे टाइम में, तां तुहां वोट निं पाया हा। तां एह् कुण देआ होई ऐ भाई? इस क्या भेद होई ऐ भी कुण दे बगावत थी, कुण दे बागी थे? तुहां जो क्या दिले ते महसूस होंदा भी मैं क्या दगा कीते? मैं तां उल्टा, जेह्ड़े कांग्रेसीए थे, जिन्हां दे वोट भी ले, है ना, अपनी बारी मैं वोट चुआया नहीं। तो यही तां गल्ल है पठानिया साहब कि आं सच्चे सिपाही न अपने बीजेपी दे, और आं कांग्रेस वाले सांझो वोट पाए तो साढ़ी वर्किंग दिक्खी के पाया है। अज्ज अगर भागसू नाग बोला करदे, सुधीर शर्मा आई गए कि इन्हां कुछ नहीं कीता, तां तिदी अक्खां बिच मेरे लगदा कम्म नहीं करा करदे आ। क्योंकि ये जितना भी डेवलपमेंट है ना, ये कोई इन्हां नहीं कीती है, ये डेवलपमेंट सब आहां कीती है। और नगर निगम च रेही के कीती है। अपने लोकां दे आहां कम्म कीते न, साढ़े रोड जेह्ड़े न आहां कढवाए। बीजेपी दे माध्यम ते, नगर निगम दे माध्यम ते और स्मार्ट सिटी दे माध्यम। स्मार्ट सिटी दा पैसा कुण खाई गेआ? जाली जे प्रोजेक्ट बनाया, कुणी बनाया? चला, पैसे तां खाइए से खाइए, कोई चक्कर नहीं। बीजेपी नेते क्या खाई गेआ? इ'यां थोड़ी साढ़े भाऊ आए ने, बीजेपी दे नेते तां दूआ बड्डा खड़पा सुंघी गे, ऐसा सोई गे सब। कुणी सोआए? एह् ना सोआए ना आई के। इन्नी सारी, तू पैह्ले भी कांग्रेस दे सोआई ते कन्नै हुन इन्हां दी बारी है। मेरे परमात्मा, खुद पंगा ले लिया, मैं भी मकलोड़गंज जाई ने। खैर, इन्हां सारियां चीजां ने तां हुन तुहां बीजेपी आले तो कुछ शर्म करा दे या कुछ कर्म करा दे? देखो, बीजेपी ते साढ़ा कोई ओह् नहीं है। हां, बीजेपी दे थे, बीजेपी दे हैन, बीजेपी सांझो नहीं कड्ढी सकदी है। बीजेपी ये की करना है? हां, कड्ढने लोक, लोक साढ़े कन्नै न। और जिस वेले 72 च कट्ठे होए गोरखा, गद्दी और गिरथ, उस टाइम ते लेई के अहां सारे कट्ठे होई के धर्मशाला बस 85 जेह्ड़ी सीट है, ओह् बीजेपी च आई के जित्ती है। अज्ज ठीक ऐ ना, समझो आपस च लड़ाई ते, लेकिन हां, फिर इकट्ठे हो दे सर। कु'न लड़ाई ते? एह् जेह्ड़े नेते न, बड्डे नेते जेह्ड़े, चाहे कांग्रेस च होन, चाहे बीजेपी च, इ'नें लड़ाई गै समझो अलग-अलग कीते। ओह् गल्ल मैं पैह्ले कीती ऐ कि एह् गद्दियां नेता ऐ, कन्नै एह् जेह्ड़ा ऐ, एह् गिरथा नेता ऐ, एह् जेह्ड़ा एह् साढ़ा दूए दा नेता ऐ। तां मेरा बोलने दा मतलब ऐ, समझो नेते अलग-अलग कास्टा दे बनाए दे, कन्नै आपूं सारे दे नेते बनी बैठे। तां जेह्ड़े असें बंडी ते ना करनी, हां, सारे इकट्ठे होना हून। हून सारे इकट्ठे होना, कि 2027 च फिर बीजेपी बैकअप देना? नहीं, बीजेपी जो बैकअप तां देंगे, बीजेपी जो समझोंगी तां। अगर बीजेपी एह् अक्खां बंद करी सकी तां नैहरी ऐ जी, नैहरी ऐ जी, बड़े-बड़े लीडर औंदे हे ना, थोड़े टाइम पैह्ले तकर, हून नहीं, थोड़े टाइम पैह्ले तकर, हून तां तुहां इक होंदा ना, आशिया, इक आशिया ते बाहर सट्टी दित्ते जाई ने, है ना? तां जि'नें बी इक ही नहीं पुच्छेआ तुहां कि यार ओंकार, एह् क्या होआ दा, तू अपना पक्ष तां रक्ख रा भाई, बे इ'यां नहीं ऐ, इ'यां तां बड़का जी, सै चीजां कि इक बी नहीं पुच्छेआ तुहां? दिक्खो, धर्मशाला च बीजेपी जो स्टैंड करने वास्ते एह् साढ़ा ही ओह् ऐ, क्या बोलदे, साढ़ा ही संगठन था, ओह् मजबूत था। एह् अज्ज 2.5 साला च आई के इन्नी किल्ले आदमी फैसला कीता कि नौ बंदे ओह् बाहर कड्ढी देआ कन्नै अपनियां सीटां देई दित्तियां, अपने चाहते सीटां देई दित्तियां। हां, नकम्मे होई गे जि'नें डेवलपमेंट कीती। पर जेह्ड़े नमें आए, सारे पीएचडी होल्डर आए, एजुकेशन उस च सारे, क्या बोलदे, पीएचडी होल्डर किस च आए कि पॉलिटिक्स च। हां। सारे पीएचडी आए, इक नहीं नकम्मा आया। बाई इलेक्शन च तुहां कुसी सपोर्ट कीती थी? बाई इलेक्शन च, हां, सपोर्ट तां बीजेपी जो कीती हो। सुधीर भाइयें वोट पाए। हां, हां, होर कुसी पाना, बीजेपी दा। तां तुहां इक बारी नहीं बोले कि पंडित जी, अहां भी थुआड़ा साथ दित्ता, तुहां भी हुन साढ़ा साथ देई देआ, क्योंकि थुआड़ा लेई दे इन्ने टारगेट सुधीर शर्मा ने। तां मैं तां ही इस्सै सवाल जित्थूं दूए सवाल दा जवाब तुहां नहीं दित्ता कि तुहां ने, डॉक्टर बिंदल ने नहीं कुछ बोलेआ थुआड़े कन्नै, जयराम होरां नहीं कुछ बोलेआ थुआड़े कन्नै, धूमल साहब कुछ नहीं बोलेआ, संत होरां कुछ नहीं बोलेआ, जेह्ड़े बड्डे-बड्डे लीडर हन, ते एह् भी लम्मे पेई गे सारे। अक्खां ही बंद न। एह् लै। ते तुहां नहीं अक्खी खोड़ियां, पानी छिट्टे मारने चार कि भाई अग्गा क्या होआ? उन्होंने आई पता कि साढ़े आदमी कु'न न इत्थूं। हां। जेह्ड़े कल आए से तिन्हां दे होई गे, जेह्ड़े 80 सालां दे लगे हो, जालू जनसंघ दी ते तालू दे लगे लोक से बाहर होई गे। एह् तां गल्ल थुआड़ी जायज़ ऐ, बट दूए पासै दिक्खेआ जाए बड़का जी कि इत बेल्लै जेह्ड़ा थुआड़ा वार्ड ऐ, सै पर्यटन दी द्रिश्टी ने बड़ा अहम ऐ, सारियां चीजां न। तां तुहां लोकां वास्तै क्या विजन रक्खा ऐ, जित्थूं बी तुहां क्या करगे गां जाई ने? पठानिया साहब, भागसूनाग वास्ते सड़क नहीं होंदी थी। मकलोड गंज ते भागसूनाग सड़क जेह्ड़ी मेरे दादा जी ने ते डैडी जी ने पजाई ऐ, एह् कोई गवर्नमेंट ने कन्नै उ'नें नहीं पजाई ऐ। तुम बोलो ते पर्यटन दी दृष्टि ने एह् सब जितना भी ऐ, पैह्ले कोई इकदम भागसूनाग नहीं सड़क, तिन्न उस च भागसूनाग सड़क पुज्जी ऐ, है ना जी? हुन तां जो मर्जी उट्ठा करदा। कल जेह्ड़े नेता ऐ, सै बोले दे, "असां एह् करी ता, ओह् करी ता।" होटल बड़े भारी बनी गे थुआड़े वार्ड च। नहीं, होटल तां हुन एह् ऐ कि जि'नें लोकां वाल जमीनां ते ना बनाई ले, पर जेह्ड़ी नेतेआं दे, नेतेआं दी जमीनां थोड़ी जी। ना, एह् तां चलो पैसे वाले, लेकिन तूं डेवलपमेंट दी गल्ल कीती, डेवलपमेंट दी गल्ल नहीं करा मैं, सारे नेते दी गल्ल करा। सारे नेता तां हुन सारे नेते जेह्ड़े जमीनां खरीदा बना दे, पर मेरी जेह्ड़ी गल्ल ऐ कि एह् तूं बोले development, tourist place, tourist place बनाने वास्तै एह् साढ़े बजुर्गां दा कन्नै साढ़े अप्पर एरिया दे लोकां दा खुद, मतलब, मेहनत ऐ। एह् कोई ओह् बाकी दी मेहनत नहीं, जेह्ड़े कल आए न कारा बिच कन्नै उस च सच्ची दी मेहनत ऐ। अज्ज साढ़े लोकां दी बी अक्खां बंद थोड़ी रेहियां कि जिन्हां पता नहीं कि कु'नी कम्म कीते। क्या उम्मीद करनी, थुआड़े नेते थुआड़े ते अक्खी नहीं खोला दे, लोक कि'यां अक्खी खोलेंगे बड़का जी? नहीं, साढ़े लोकां देना ना जवाब, हुन वार्ड नंबर 1, 2, 3 च देना लोकां जवाब कि डेवलपमेंट कु'नी कीती, कन्नै कु'नी इस एरिया, हर घर च जेह्ड़ा साढ़े इस एरिया च साढ़ा प्यार भावना ऐ। और अहां हर आदमी ने जुड़े, आदमी, सब आदमी साढ़े ने जुड़े हो। एह् नहीं ऐ कि तुहां झूठ बोली गे कन्नै लोकां गुमराह करी गे, फलाना बड़ा बधिया ऐ, इन्नी एह् बड़ी कमरी बड़ी शैल लाई, इन्नी टोपी बड़ी शैल लाई। सैह् वाले नेते नहीं ना सां। अहां लोकां ने जुड़े गए, जमीना दे आदमी, डेवलपमेंट दी तुहां गल्ल कीती सर, डेवलपमेंट इस एरिया दे, मतलब साढ़े अप्पर एरिया जेह्ड़ी डेवलपमेंट होई, इन्नी डेवलपमेंट पूरी धर्मशाला च नहीं होई ऐ। शर्म तां धर्मशालियां औना चाहिदी फिरी, है ना? हुन सुन, इक गप्प होर आई बड़के, इसने गप्पा गप्प लग्गी। बोले इक नोआ ना, जिसी नैक्सस कन्नै इ'यां आम भाशा बोलिए कि गिरोह त्यार होई गेआ कि धर्मशाला ते जेह्ड़ियां मकलोडगंज दियां सड़कां न, सब बनना नहीं देनियां। जेह्ड़ा टूरिस्ट आवै, दिनै भामें घूमी ने चली जा, पर धर्मशाला ही रुकै, ते जे उप्परे आह्ली इंडस्ट्री जेह्ड़ी ऐ, धक्के खा दी। नहीं, नहीं, ऐसा ऐ, साढ़े करने ते कुछ नहीं होंदा। मेरे रोकने ते मैं थल्ले आले नेते दी गल्ल करा दा, जेह्ड़े तिन्हां दे रोकने ते कुछ नहीं रुकना, साढ़े करने ते कुछ नहीं होना। इस टाइम हां सड़कां दा जाल बछाई ते नगर निगम कन्नै स्मार्ट सिटी दे तैह्त। जाले च भोके बड़े भारी न। नहीं, भोके तां हुन एह् हिल एरिया ऐ, तू बरखा ज्यादा होंदी, भोके ते पेई जंदे, भोके सिरे पर पेई जांदे। हुन तां जि'यां सांझो कड्ढेआ पार्टी वालें बाहर, तां साढ़े सिरे भी भोका नहीं पेआ। हां। एह् तां सड़कां च ही पेआ करदा, साढ़े ते सिरे च भोका पाई ते ना आई गे। एह् कल आए कन्नै सांझो बाहर कड्ढी आए ते भोके ते पौने पौने न। नहीं बड़कई, तुस पुराने लीडर हन, मेरा इक सवाल थुआढ़े ने जायज लगदा कि बनदा ऐसा ऐ, BJP back foot पर कैंह् गेई? उ'नें मत बोलदे कि हां फ्रंट फुट पर हन, क्योंकि जेह्ड़ा बंदा फ्रंट फुट पर ऐ सुधीर भाई, जित्थों तक तुस खड़ोते नहीं हन, फिर ही बैकफुट पर किशन कपूर जी, है ना, उन्हां ते बाद मुन्नू शाश्वत सह साइडा ऐ, विशाल नैहरिया सह साइडा ऐ, है ना, ते फ्रंट फुट पर है क्या? दूए पासै थुआढ़ा मित्तर, क्या गलांदे, जग्गी, सै भी लगभग साइडा पर ही है ना। नहीं, मैं तो मित्तर बाद च बनेआ हां। हां। एह् तां पैह्ले मित्तर थे। हां, एह् दोनों ते पैह्ले मित्तर थे। मैं तां सिर्फ कम्मे वास्ते मित्तर न, हैं? एह् तां पैह्ले मित्तर थे। हां, अग्गें मित्तर होना कने एह् जेह्ड़े तुसें बोले फलाने साइडा च ना, कने ओह् भी साइडा च, इ'नें रैह्ना सारे साइडा च ऐ। ते अगर एह् हालत रेही तां। लड़दे नहीं हैन। हां, अपनी लड़ाई खुद लड़ेंगे। इन्नी हालत साढ़े पर कब्जा पाकिस्तान ने कर लैना, जिस स्हाबै ने बीजेपी दे लीडरां दा स्हाब कताब है तां। इस तां बड़ी बड्डी गल्ल बोली थी, कने जायज भी है कि जद कैडर च सवाल उट्ठन, कने कैडर दे लोकां दी एह् होई ऐ, कने अच्छा, बड़का इक गल्ल होर पुच्छनी थी, तुहां तां दागी डिक्लेयर होई गे, इक इ'यां पैरामीटर न कि तालू जे राज्यसभा दे दौरान हर्ष भाई होरी बगावत होई, तां इ'नां पाऊआं परां वोट पाए कने कांग्रेसियें इ'नां ते किनारा करी लेआ। तां बागी तां एह् बी थे, दागी तां एह् बी थे। तां तालू जे बड्डा फायदा नेते होंदा होऐ, थुआढ़े बड्डे लीडर आए हो, तां दागी बी कबूल होई जंदे, कने अपना माह्नू निं कबूल होंदा। तुहां तां छोटे दे थे, थुआढ़े मामले च तां एह् कि तुहां तां उल्टे कांग्रेसिये ठग्गी ले, कने कांग्रेसिये तुहां ठग्गी लेआ बाद कि मैं काका वोट ही निं पाना, तुहां मिंजो पांदे रेहा, मैं तुहां जो वोट ही निं पाना। देखो, आ पार्टी ने निं कदी दगा कीता, कने निं अग्गें बी करना। असां बीजेपी दे सपाही निं, बीजेपी रैह्ना ऐ, कोई ऐसी गल्ल निं। बीजेपी सपोर्ट करनी जे जित्ती ऐ तां? ना, ना, कहीं निं करनी ऐ। हां, देखो साढ़ा नहीं करनी बीजेपी आह्लें। नहीं, ओह् तां बद्धे दी गल्ल ऐ ना। Deputy mayor. ओह् तां हुन जित्त गे, जेह्ड़े सत्ता च होंगे हुन, उ'नें कन्नै दिखदे कि अगर अस जितदे ना, तां मेयर अस बनना। ओंकार भाई ने मेयर। यस। मेयर साहब, यारी याद रखना इस टाइम मेरी बात दी गल्लां बाद च न। खैर, एह् बड़की तुस मशीन पकड़ी ऐ। एह् बिल्कुल पक्का ऐ, एह् मेरा नशान ऐ। एह् दस्सने वाला। कन्नै एह् मैं लोकां दस्सा दा कि एह् इ'यां, इ'यां करी। ओह्दे तुआं पठानी कन्नै ओह्दे सूरज ऐ उगने वाला। हां। कन्नै दूआ नंबर ऐ मेरा, एह्। एह्। 2 नंबर का बटन दबाओ, ओंकार सिंह को कामयाब बनाओ और नगर निगम में पहुंचाओ। हां, इ'यां कन्नै टूं कराई ओड़नेओ, क्योंकि सब बोलदे ना, कन्नै जूं निं रिंगदी, तां एह् आह्ली टूं जेह्ड़ी ऐ, सब बीजेपी आह्लें पर बी बनदी ऐ ते कांग्रेस आह्लें पर बी बनदी कि करना क्या ऐ। तां इस बेल्लै तुहानू अपनी पोजीशन क्या नजरी आवा दी? एह् पोजीशन तां लोकां बनाई दित्ती सर, लिस्ट लोकां बनानी ना। एह् जे बड्डे लीडर न, एह् आपूं थोड़ी पेपर पास करियै बने हो। इ'नें तां लोकां बनाया ना। अज्ज बड्डे बड्डे लीडर कुर्सी पर बैठे ना, तां तिन्हां कोई, मतलब पेपर कोई नहीं पास दे, हजारों दिमाग से एक वोट बनता है और हम भी उस पे, लोगों के उस पे जी, लोग हमारे साथ हैं, बस इतने। ते बल्कि मैं मन्नी ने चलां जेह्ड़ियां थुआड़ियां गप्पां न, जिसने मुझे लग्गा दा भी 1.5 ही सालें बाद तुसें दोबारा इलेक्शन लड़ना ऐ। मैं नहीं लड़ना, मैं लड़वाना है। एह् लै। मैं ठेका थोड़ी ले लिया कि मैं ही सारे इलेक्शन लड़ने न। मैं तो एह् छोटा जेहा इलेक्शन लड़ना है अपना। कन्नै अगला इलेक्शन जे होना, अगर एह् ही रवैया रेहा खड़ोई ने गप्प मारदे, आई गेआ, आई गेआ। खड़ोई गेआ। हां, खड़ोना। एह् ही रवैया रेहा बीजेपी दा ना। अच्छा है। हां। मैं दस्सिंदा कि जितने टूरिस्ट औंदे, दिक्खा, दस्सने वाला प्रॉपर्टी, क्या गलांदे, भाक्स होटल दी प्रॉपर्टी ऐ, हिमाचल टूरिज्म दा होटल ऐ, बड़ी शांत जगह ऐ, इ'नें बड़े प्यारे हट्स बी बनाई दित्ते, कन्नै देवदार दे पेड़ बी हैन, सारियां चीजां न। तां इ'यां बड़ा बधिया फुल्ल, जेह्ड़े नैचुरल फुल्ल होंदे, एह् बी हैन, इत्थूं आवा दे, सारियां चीजां न। तां इत्थूं करी आवा तां जरूर करी ना आवा। खैर, 1.5 सालें बाद जेह्ड़ा लक्कड़ ऐ, सै अनघड़ ऐ कि गड़ी बनाई ने? नहीं, इस च, हां, मैं जेह्ड़ी जातियां दस्सी है ना, हां, सारे कट्ठे होना है, सिद्धी गल्ल है। कन्नै लक्कड़ दा भगवान देंदा, लगा कौन होंदे, लेकिन हां, फिर भी अपना संघर्ष करना, कन्नै हां, अपने लोक जेह्ड़े से अग्गें लेऔने। लोकां गी क्या अपील ते दलील करना चांह्दे तुस? लोकां एह् ही करदे कि धर्मशाला साढ़ी स्मार्ट सिटी है, अगर स्मार्ट सिटी च काफी कम्म होए न, अगर नहीं होए तां कुसी लीडरा दी वजह ने नहीं होए। जेड़े हॉलैंड कने पोलैंड लीडर घूमे हो ना, तिन्हां दी वजह ने नहीं होए हो। है ना? सारी वजह ते स्मार्ट सिटी दा लीडर भी स्मार्ट है ते बिल्ला। हाँ, तां एक गल है ना जी, आं कम्म कीते, नगर निगम ने कम्म कीते, स्मार्ट सिटी दे कम्म, लोग अंधे नहीं न जेड़े थल्ले नहीं दिक्खा करदे। लेकिन जो भी गड़बड़ होया, इन्हां जेड़े तालू कुणी बनाई हो स्मार्ट सिटी, कौन था ये स्मार्ट सिटी दा, मतलब, तो उस टाइम च लीडर, है ना? कने साढ़े जेड़े शहरी विकास मंत्री कौन था तालू? अज्ज बोला दे स्मार्ट सिटी दा बेड़ा गर्क करी दित्ता, तां बेड़ा गर्क इयां नहीं होया। इन्हां दी वजह से होया। आहां कोई फाइलां पर साइन नहीं कीते तिन तिन पर के ए टेंडर पास होई गे। ए इन्हां दी वजह से होया। अज्ज भाग सुनाग साढ़े लोकां बोला दे इन्हां कुछ नहीं कीता, इन्हां ओ तू ही कीता, आहां कुछ नहीं कीता। आहां डेवलपमेंट वास्ते सारे लोकां सौगी लिया। क्या बोला दे मगरोड? वो ए बोला दे कि भी ये थल्ले जुंडली बनी हो कने इयां कने आहां कयो इकट्ठे होए सारे, सिर्फ डेवलपमेंट वास्ते। धर्मशाला को हमने सुंदर बनाया और सुंदर बनाना आगे भी। और जो भी प्रॉब्लम है, वो प्रॉब्लम कम नहीं होनी। ये दुनिया बढ़ रही है, ट्रैफिक बढ़ रही है, पार्किंग की प्रॉब्लम बढ़ रही है, रोडों की प्रॉब्लम बढ़ रही है। तो जैसे जैसे प्रॉब्लम बढ़नी, वैसे वैसे डेवलपमेंट भी ज्यादा होनी है। ये मेरी प्राथमिकता है। इक पुरानी कहावत है कि दुश्मन दा दुश्मन अपना दोस्त होंदा। तां जग्गी भाई दोस्ती नभा दा इत्थों? नहीं, वो देखो, दोस्ती साड़ी सिर्फ नगर निगम दे कम्मां वास्ते है। बाकी साड़ी कोई दोस्ती नहीं। तिन्ने मुझे बोलिया था कि सांजो वोट पाना है, कने तू मोनिका पठानिया नहीं पाना। मैं कोरा कागज लेवा, साइन कराई लिया, मैं अपनी बीजेपी दे बाहर नहीं जाई सकदा कदी जिंदगी च। कने तू मेरे ते कदी अपेक्षा ही मत रख दे कि मैं वोट कांग्रेस जो पाना है, तो नहीं पाया मैं। ठीक है कि वो तालू बराबरी होएगी और इन्हें बंदे जेड़े साढ़े बीजेपी दे कुछ ऐसे लीडर थे ना, लोकां झूठ बोली था कि इन्हें वोट नहीं पाया, लेकिन जेड़ी बंदे टिकट लेई के दित्ती, तिन्नी बंदे वोट नहीं पाना है। ये तो बेवकूफ नहीं सोची सकदा कद, कने जिन्हें इयां सोचा, मेरा तो दिमाग है ही नहीं। सह होंदा अनपढ़ आदमी। पिछली बारी ये बड़के हुन थुआड़े हाउस दी गप है, ये आरोप भी लग्गा था कि कांग्रेसियें ये आरोप लगाया था कि सुधीर होरां साड़ी मदद नहीं कीती। सच्ची नहीं कीती ही मदद? नहीं, नहीं कीती ना। कांग्रेसियें दी? हाँ। कोई मदद? तां की होए बराबर। हाँ, गप तां जायज है थुआड़ी। हाँ, मतलब गलत अप्पू करा कने उंगली सांजो करी देआ। कने आं तां उस देवभूमि च रैंह्दे न कि जिस कन्नै गल्ल करी लेनी है, जिस पार्टी नाल चले हो, तिस ते बाहर नहीं जांदे, जिस आं वादा कीते, तिस ते बाहर नहीं जांदे। लेकिन लोकां दा जेह्ड़ा प्रचार, दुष्ट प्रचार, गलत करने वाला प्रचार होंदा, से इन्हां वाली है। दुष्प्रचार नहीं करा दे, थुआड़ा तां दुष्ट प्रचार करा दे कि बंदा बड़ा दुष्ट है। नहीं। कने हाँ, इन्हां ते रुष्ट न। वो लोकां को पता है, लोकां को पता है कि बंदा खरा करा, इन्हां नहीं देने मिंजो सर्टिफिकेट, सर्टिफिकेट देना तू आ कने लोकां देना। हाँ, हाँ। नहीं, नहीं, जिस तां है। चला तां बड़के ही हुन चलदे चलदे लास्ट सवाल है। वोट तां बीजेपी ओ गां विधानसभा चुनावां च भी चाहिदे, नगर निगम चुनावां च भी चाहिदे, पंचायती चुनावां च भी चाहिदे। तां थुआड़ी जेह्ड़ी पेनिट्रेशन ऐ, इस शाहपुर भी ऐ, एसटी कम्युनिटी जित्थू भी ऐ, कन्नै थुआड़ा तां ओवरऑल सारें दा, एह् तां हां ST, SC, OBC, general, हां अपनी बनाइयां चीजां न, आदमियें दा बिहेवियर काउंट होंदा। तां जो क्या लगदा कि एह् जे तुहां मगलोडगंज दे महतबर बीजेपी दे चेहरे रेह् ओ, है ना, जेह्ड़ा एह् सारियां चीजां करदे, तां थुआड़ी रूह करनी ऐ तालू कि कुछ ऐसा करिए कि तुहानू क्या लगदा कि इ'नें जेह्ड़ी, जि'नें अगले इलेक्शन लड़ने न, जिस च तुहां लड़ने ना करी दित्ती कि मैं तां लक्कड़ ही गड़ना ऐ, मैं करना कुछ नहीं ऐ, आपूं नहीं लड़ना ऐ, मैं आपूं छोड़े दे इलेक्शन च खुश ऐ, तां तुहां बैकअप देना उप्परे ते इ'यां चलदे हां, वार्ड नंबर 1 ते इतना, 2 ते इतनी लीड आई, 3 ते इतनी लीड आई, तां थल्ले 17वें वार्डे तगर पुजदे पुजदे सै वार्डां दा बाजा बजी गेआ होंदा। ते एह् थ्रेट कुत्थूं तगर जांगी एह्? देखो जी, सबसे बड्डी गल्ल ऐ, इलेक्शन तां हुन औने ना। कने इलेक्शन तां लोकां दी मत होंदी ऐ। और देखो ना जी, एह् साढ़े जेह्ड़े लीडर न, जेह्ड़े एमपी साहब न, अस तिन्हां जो भी रिक्वेस्ट कीती थी कि भाई साढ़ी मदद करा इस उस च नगर भारद्वाज होरां ने। हाँ, हाँ, उन्हां भी बोलेआ, थुआड़ी गल्ल रखनी ऐ। से क्या पता ऊपर चढ़ाई रखी। भारद्वाज जी तां चलदे चलदे तुहां भी गस्से च चाहिए साढ़े बड़े भ्रावां दे। तुहां तां पूरी वोट जांदा था। हाँ, है ना, मदद कीती है। पूरी थुआड़ी कोई मदद नहीं होई। मैं बोलदा, मदद फोन कुसी दा नहीं आया, मदद तां छड़ी देआ। क्या बोलना है यारो, इक फोने ते भी बंदा चली गेआ, इक सारियां चीजां ते भी बंदा चली गेआ कि इतनी ज्यादा गंदी पॉलिटिक्स होंदी कि दूए पासे होई जान तां गद्दारां च, फलाने च, यारां च, एह् भेत एह् जानन, तुहां लोक जानन कि कि'यां ऐ। हां, कने इक लग्गे तुहां कुछ बोलना। कने मैं एह् बोला करदा हा कि सारे आदमी होई गे जि'यां, मतलब दागी कने बेवकूफ कने, मतलब, खराब। इक ही आदमी सुपीरियर रेही गेआ अपने धर्मशाला कॉन्स्टिट्यूएंसी, सै बोली एह् गधा, भाएं गा ही होए, ते सै गधा ऐ, सै बोले गा ते एह् गा ऐ। एह् अगर लीडरशिप अगर है। हाँ, लीडरशिप नहीं है, ये अनदेखी है हमारे लीडरों की। जो आदमी बीजेपी के साथ दगा करके आया है, और वो क्या अब कांग्रेस में क्या, वो तो अपने आदमी एडजस्ट करने आया है इधर। अच्छा, चलदे चलदे मेरा बिल्कुल लास्ट सवाल ऐ, बड़कई। टैक्सी यूनियन ऐ थुआढ़ी नीचे आह्ली, है ना? अपने बाबू न सारे, है ना? सारे कमा खा दे इत्थूं। इन्हां वास्ते भी है कुछ विजन, टेलीविजन थुआढ़ा? तो पुच्छा कुसी होगा जेह्ड़ा 8 साल टैक्सी यूनियन दा प्रेसिडेंट रेहा इस एरिया च, है, ऑल हिमाचल दा वाइस प्रेसिडेंट रेहा। टैक्सी वास्ते अहां नहीं पुच्छना, तां कु'नी पुच्छना ऐ? हां। इन्हां बिजनेस दे अहां उप्पर उट्ठे हो। होर तो एह् तां लोक अज्ज आई के समझो लगे सखाना कि अहां डेवलपमेंट करने वाले आदमी न। ओह् साढ़े एह् पार्किंग पूरी मैं सेल्फ बनाई जदूं मैं प्रेसिडेंट था, हां, ते टैक्सी यूनियन दा। एह् जितनी भी भागसूनाग पार्किंग है, मैं खुद बनाई है, मेरे डैडी ने बनाई है। बाकी एह् जेह्ड़ा अज्ज गल्ल करा दे, अहां डेवलपमेंट करनी है। जेह्ड़ी डेवलपमेंट इन्हां सोची नहीं से, मैं 15 साल, 20 साल पहले करी थी इस एरिया च। ठीक है, अज्ज टूरिस्ट दा फ्लो है, तां जरूरतां बधी गेइयां न। हां, सै तां है। हां। पर हुन लास्ट में इक ही गल्ल बोलनी कि आम आदमी दी गति कने दुर्गति आम आदमी दे ही हत्थे होंदी। कने इक गल्ल बोली तां मैं टैक्सी यूनियन दा प्रधान भी रेहा, स्टेट दा वाइस प्रेसिडेंट भी रेहा, तां बंदा चलेआ कुत्थू ते था? कने अज्ज पुज्जना कुत्थू था? अज्ज गोडे कुत्थू रगड़ो दे, बड़के गोडे ऐ। एह् गोडे कुत्थू, एह् जी घंटी बज्जा दी। एह् वार्ड नंबर 2 के दूसरे नंबर पर मैं अब कैंडिडेट हूँ, बस प्रत्याशी। ये देखो आप। To, to, to. हां, एह् पौने वोट इयां तड़ा तड़ करदे। चला, तड़ा तड़ तां हर पासे होआ दी, अपनी राय जरूर करी ने दिन्ने हो कि ओंकार नैहरिया जेह्ड़े इस वेले फ्रंट फुट पर हन, हर दाग इस बंदे दे चिट्टे कपड़ेआं पर लग्गेआ ही, तय लगाई ते खरा लगाया, बुरा लगाया, तुहां तय करा। बट इन्हां अपना पक्ष रखी ता। बीजेपी भी इक बड़ा बड्डा, जिसी ओह् बोलदे ना, सीसा चुक्की ने बीजेपी दे मूंह गां भी रखी ता, कन्नै बीजेपी दे जेह्ड़े बड्डे नेता न, जिन्हां दे उप्पर सारियां उम्मीदां होंदियां, जिन्हां उप्पर भी रखी ता, कांग्रेसियां दा भी पता लगी गेआ कुत्थू क्या ऐ। तां तुसां भी अपनी राय जरूर दिंदे, क्योंकि एह् दो चार दिन होने, तां थुआढ़ी राय कोई नहीं सुननी ऐ, इन्हां भी सुननी ऐ, उसदे बाद कोई भी नहीं सुनदा, एह् भी इक हकीकत ऐ। पर वोट जरूर पाने, वोट जो मत छड़दे, क्योंकि इस वोटे दे सारे ही जेह्ड़ी साढ़ी नाव ऐ, से अग्गे चलदी। तां अपनी राय जरूर करने दिंदे हो। धन्यवाद। हर दुल्हन पाती है अपना परफेक्ट पीस यहाँ। From Malhar bridal sets to timeless gold designs, हम हर ब्राइड को देते हैं ट्रस्ट, वैल्यू और stunning craftsmanship. Visit us for a personalized jewellery experience. Himachal में पहली बार भूषण ज्वेलर्स ला रहा है अक्षय तृतीया स्पेशल ऑफर, जिसमें गोल्ड प्राइस कम दिया जा रहा है, वो भी 14 अप्रैल से 20 अप्रैल तक पूरा हफ्ता। हिमाचल में ऐसा ऑफर आपको कहीं नहीं मिलेगा, चाहे शादियों की शॉपिंग करनी हो, normal jewellery purchase या इन्वेस्टमेंट के लिए। ये परफेक्ट टाइमिंग है, तो इस वीडियो को शेयर कीजिए और आप भी आइए भूषण ज्वेलर्स, लोअर बाजार, सोलन।